प्रणाम मित्रगण। कभी कभी समस्या के दबाव इतना अधिक हो जाला कोनो व्यक्ति के ऊपर कि उ समस्या के से उबरले के प्रयास करेला और उ समस्या से उबरले के कहीं रास्ता नहीं मिलेला। समस्या के दबाव कोनो भी प्रकार के हो सकेला। पारिवारिक समस्या के दबाव हो सकेला, आर्थिक रुपया पैसा संबंधित दबाव हो सकेला, व्यापार नौकरी संबंधित दबाव हो सकेला, केहू कुछ कह देले बा ओ संबंधित दबाव हो सकेला, प्रेम संबंधित दबाव हो सकेला, शादी ब्याह संबंधित दबाव हो सकेला। दबाव भइले के कौनो परिसीमा नहीं बाटे। कौनो भी प्रकार से मन के ई नहीं कह सकेनी फलाने के ऊपर कौने प्रकार के दबाव बाटे। सब कुछ तो बाटे, पैसा बा, रुपया बा, परिवार बा, कौने चीज़ के दबाव बाटे। लेकिन प्रत्येक व्यक्ति कौनो न कौनो प्रकार के दबाव से जूझत बाटे। उ अपन जौन समस्या बाटे उ बाहर कोनो व्यक्ति से नहीं कह पावता, बहुत परेशान चलत बाटे। तो व्यक्ति का करेला कि घर में के कोनो व्यक्ति के चूज करेला, चुनेला कि हम वो बहुत जल्दी नहीं चुनेला। बहुत दिन, बहुत महीना, बहुत साल भी हो सकेला दबाव के कोनो सीमा नहीं हवे कि के कब से का झेलत चली आवता। तो जब वो व्यक्ति सब हर तरफ से थक हार जाला तो कभी कभी गलत कदम उठा लेला। लेकिन कभी कभी का होला कि व्यक्ति अपने परिवार के ही कोनो व्यक्ति के चुनेला, वो समस्या के बतावे करती, वो समस्या के समाधान करती। और हमन के का करेनी कि हमन के लगे अगर केहू आवत बाटे अपन समस्या लेके तो हमन के पास समय नहीं रहेला। हमन के कहे समय नहीं बाटे, हम कहा चूँकि हमनों के जानत नहीं रहेनी कि वो व्यक्ति कौने दबाव से जूझत बाटे, कौने समस्या से ग्रसित बाटे। तो व्यक्ति अगर आके आस पास बैठल शुरू कर दिहलस और व्यक्ति परेशान चलता, अगर हमन के थोड़ा भी आभास बाटे तो हमन के फर्ज बनेला, हमन के कर्तव्य बनेला कि वो व्यक्ति अगर हमन के पास आवत बाटे अपन समस्या लेके बैठत बाटे तो 2-4 मिनट वो व्यक्ति के साथ बैठी। भले ही अगर वो व्यक्ति चुप बाटे तो हमनों के चुप रहे के चाहिए, शांत रह के वो व्यक्ति के साथे बैठे के चाहिए। धीरे धीरे वो व्यक्ति खुलल शुरू कर देला। अगर वो व्यक्ति अपन कोनो समस्या बतावता तो सबसे पहले तो हमन के वो समस्या के सुने के हवे, बीच में कुछ नहीं बोले के है। अगर वो व्यक्ति के कोनो गलती भी है तो गलती के बार बार आभास नहीं करावे के हवे। शांति से हमन के वो व्यक्ति के बात सुने के हवे ओकरे बाद अपन राय देवे के है। लेकिन वो बात जरूर सुने के है, काहे कि जब हमन के नज़रअंदाज कर देवें, वो व्यक्ति के बात नहीं सुनब, चाहे बीच में डांट देवें तो व्यक्ति अंदर ही अंदर टूट जाई। चूँकि वो बाहर केहू से बता नहीं सकेला अपन समस्या। अपने परिवार में भी बहुत मुश्किल से वो व्यक्ति आयल बाटे अपने समस्या बतावे, हमन के परिवार वाले भी वो व्यक्ति के बात नहीं सुनल जाई। हम ई नहीं कहते हैं कि अगर वो कोनो अनैतिक कार्य कैले बा, कोनो गलत कार्य कैले बा तो ओके बिल्कुल सपोर्ट नहीं करे के, बिल्कुल नहीं सुने के। लेकिन हम दबाव के बात करते हैं, जौन कि हमन के आर्थिक दबाव बाटे, कोनो भी संबंधित जौन अनैतिकता से दूर बाटे और वो दबाव व्यक्ति झेलत बाटे तो हमन के वो व्यक्ति के बात जरूर सुने के चाहिए। अगर हमन के आभास भी होता कि वो व्यक्ति परेशान चलत बाटे हमन के परिवार में आई तो हमन के खुद वो व्यक्ति के अपने पास बैठा के 1 दिन 2 दिन 3 दिन वो व्यक्ति के सहज कह के वो व्यक्ति से वो व्यक्ति के परेशानी पूछे के चाहिए। केहू भी हो सकेला, भाई हो सके ना, पिता हो सके ना, माता हो सकेली, पुत्री हो सकेली, मतलब केहू भी अपने परिवार के व्यक्ति हो सकेला जे सामाजिक दबाव से जूझत बाटे, हमन से कोनो बात नहीं कह पावता। तो पहले तक अगर व्यक्ति हमन से कोनो बात करे आवत बाटे तो हमन के ओकर बात सुने के हवे, अच्छे से सुने के। और अगर हमन के पास वो समस्या का समाधान है, चाहे नहीं भी है तभी भी समाधान करे के है। कहाँ कि परिवार के दूसरा नाम ही है जो उनकी समस्या का समाधान करे। और हमन के कभी महसूस होत बाटे कि वो व्यक्ति हमन के परिवार के कोनो परेशान बाटे हमन के उ बोल नहीं पावत बाटे तो हमन के व्यक्ति के बैठा के और शांति से व्यक्ति से वो समस्या के पूछे के चाहिए। और यकीन मानी जब आप 1 बार 2 बार 3 बार जो व्यक्ति से पूछबा तो व्यक्ति जरूर बताई, नहीं बतावे तो उसे डांट के वो व्यक्ति से पूछी, लेकिन जरूर पूछी। काहे से अगर वो व्यक्ति समस्या नहीं बताई तो अंदर ही अंदर कूड़ी और कोनो गलत कदम उठा सकेला। ऐसे अगर वो व्यक्ति बाटे, अगर वो व्यक्ति परेशान बाटे आपके घर के कोनो भी व्यक्ति तो वो व्यक्ति के बैठाई, वो समस्या के पूछी और ओकर निदान करी। और ना ही अगर व्यक्ति स्वयं बतावता तो बहुत अच्छी बात बाटे, वो व्यक्ति के बात सुनी और ओकर समस्या का निदान करी।